अरे तू सारी रोले काम क्यों करे? तन्ने काम ही गंदे है कोनी, तू बैठी रहो ने गोड़ ने, या छोरी बनावेगी चा। छोरी के और किसे की सै? छोरी ने कहूँ सूं। अरे चुप हो जा, आड़े बैठे है, सुनेगा तो के सुनेगा, शर्म तो आंदी कोनी ने। छोरी तेरी है, फिर म्हारी भी तो सै, किमे कह के करवा लेण दे, तू तो करे कोनी। ऊँ खामखा कां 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 कां। फिर आड़े बैठा तो मन्ने डर लागे सै, डर लागदा होगा थमने। तन्ने कोनी लागदा डर, मन्ने लागे है भागवान। करके खा लेण दे, हाथ जोड़ां तेरे आगे बेटी, तू चाय घूंट बना ले। या कोनी माने गाम की ना राम की किसे की भी। देखो कर माथा में त्योड़ी गेर ली, पड़ जाए कोड़ में जाके ना। पड़ रही सूं मैं तो। पड़ रही सूं, ना पड़ रही सूं। आड़े कोनी चाल। सुना है के? हाँ। के करण लाग रही है? झाड़ू काढूं थी। मन्ने तो झाड़ू तो पाछे काढ लिए, अर किमे रोटी टुक्का बना दिया तो भाई अर मैं खा के खेत में चले जावां है। भाई का पेट भर पहली तू तो। इसी तनाव में क्यों आ गई एकदम है? क्या हो गया? होवे के था, मैं इस घर की नौकरानी कोनी, ठीक सै, लोगां के रोट पो पो के दी जाऊं। लोगां खातर? रे किसी बात करे है, मेरा भाई सै। भाई होगा तेरा, इसी गर्मी में दो रोटी पाणी मुश्किल हो जा है, ठीक है? क्यों लड़ाई करण लाग रहे हो माथा में? एक किमे लड़ाई कोनी। कोनी बेरा, तू ना बोले घणी। इसका दिमाग खराब हो रहा है। मैं न्यू कहूँ, एक छोरा और एक छोरी अपने तो सैं, अपना सब किमे है बावली। यो भाई तो दो रोटी का है, अर इसा तो काम भी करे सै यो। ताऊ की रोटी पे क्यों रोणा गेरा करे माँ तू? ए रोणा कोनी गेर राख्या ने, इसी गर्मी में तू पो के देख दिखा, दो रोटी कोनी पुआ ने। मैं आधा काम कर अरे इसी में थोड़ी कोनी खावे ने। अरे छोरे ने क्यों कहे तू? या तो बेचारी जिसा बने सा करे है। किसने कहूँ तो, मेरी तो कोई कोनी सुणदा ने। किसे ने कहने की जरूरत कोनी, तेरा काम सै करे जा। और काला बळद की ढाल कमावे है तेरे, न्यू ना बोल्या कर। दो रोटी तो ऊँ भी दे दे कोए और आ जाए तो। अरे ये तो घर का सै। ताऊ पूरा दिन खेत में लाग्या रहे है। या बात किसी के दिमाग में आवे सै? उल्टी सोचे जा सारी हाण। अरे किसी ए मन्ने बेरा सै खेत में जिसा लागे है उसा। तन्ने क्या जैसा किमे ना करता ने। तन्ने क्याहें का बेरा कोनी, जब तो मैं तन्ने समझाऊं हूँ। मन्ने कोनी बेरा, मैं तो बावली सूं, बावले कुत्ते ने पाड़ राखी तो सूं। बावली क्यों बने, स्याणी बने ना तो। बावली सूं, बावली सूं, ये बात हम मरवा मुंह के ऊपर। रहने दे ना बापू। बकवास करण लारी। मैं पो दूं, थम लड़ाई ना करो। पो देगी कि ना पो देगी, अपना काम कर ले तो सै। का एक दिन पो देगी तू? तो कितना लड़ाई मत करो थम। तो काम कर ले तेरा। और रोटी घाल दिए। पो दे दिखा। पो दे दिखा। घाल दे। तो ना हाथ लाइए, मैं तन्ने बताऊंगा। ठीक सै। हाँ बाबू, क्या घोळा, क्या हो गया? अरे किमे कोनी घोळा, ऐसा दिमाग खराब है तेरी माँ का। हाँ, दिमाग खराब भी मेरा ही हो रहा है। क्या कहा मेरी माँ? नो तेरे ताऊ खातर लड़ाए जा मेरे। रोटी अपने घर में खा और किस जगह हो? ना तो, या तो ठीक है बाबू। हाँ तो फिर समझाए तेरी माँ ने। ना करया कर माँ। या कौन? दो रोटी घाल दिया कर माँ, कोई ना। कौन को हाड टूटेंगे इसके और किमे कोनी ना। कोई ना, ना करया कर माँ। डट जा ना माँ, क्यों थम सबेरे पहला खुंड बजाण लाग रहे हो? दो रोटी घाल दिया कर माँ, के दो रोटी हम के जा सै बता। बेटा, दो रोटियां की बात कोनी, और भी घणे खर्चे हो सैं। कोई ना माँ, दो रोटी घाल दिया कर। भाई, मैं घाल दूं, कोनी घाल ना करे। ठीक सै घाल दे। बहुत गर्मी भाई। पोना, ओ पोना। हाँ भाई। कड़े गया रे? अरे, के करण लाग रहा था? ओहो। किमे कोनी करूँ था भाई। आ गया? म्हारा आ गया भाई, बाड़ी आले यार, गर्मी कसूती सै। अच्छा। सवेरे सवेरे खूब जोटा मारे है। और के, तू क्या करे था? मैं तो किमे कोनी करता, मैं तो खेत में आने की सोचूं था, मैं रोटी लेके जाऊंगा भाई की। ई मान का टेम आज तू खेत में जाने की सोचा था? तो मन्ने के बेरा, मखा ले शांति उड़े आला का मखा। हाँ। तो न्यू का दाब ले, तरले किले भी हालने हैं। और तो सारे हाल आया, सवेरे गया था 5 बजे। हाँ, या बात तो ठीक है। हाँ, भाई, मन्ने कोनी ध्यान, मैं तो ये खेत में आने की तैयारी करे। फिर तू न्यू क्यूकर? न्यू के? न्यू को था, रोटी बना। रोटी कोन खाऊं भाई, पहले चाय पीऊंगा। ठीक सै भाई, ले चाय बनवा दूंगा। न्यू को था, पानी भी घलवा दूं, नहा लिए। हाँ, पानी भी घलवा दे भाई, चाय पी के न नहा लूंगा। ठीक सै भाई। तो आ गया खेत में तो? हाँ, आ गया बेटा। तो जा रे, रुपये चाहिए थे, काम था। के काम था भाई? काम था तो। दे भाई पीसे, खराब ना करिए। ठीक है। 1000 सै? हाँ, 1000 सै। ठीक है। सुंदरपाल। ये टब्बर भी यार, की करी जा रहा भाई, तू बिगाड़ेगा छोरा और किमे कोनी। बिगाड़ू, छोरा जा सै यार कॉलेज में, किते चाहे जा किताबां ना, फीस, भाड़ा, तै दे कोन छोरा ने, मन्ने तो देने पड़ेंगे। देण नै मैं के नाटूं, फिर हिसाब सिर दिया ना भाई, पीसे न्यू कोन दिया करें। अक मांगे उतने पकड़ा दे, उसका न्यू बेरा पाटे ना के तो वो बरता है, के करे है। अरे तो नाजायज कोन मांगे छोरा, ठीक सै। ठीक तो सै, बिगड़ जानी बार कोन लाग्या रे, जै न्यू के दागद रुपये पकड़ाए जागा। तो अगले नै तो बाफर थे आवे हैं, उन्हें के मतलब है, रुपये किस हिसाब तै आ रहे हैं? तन्ने तो न्यूए डर लागी जा, रुपये यार इन बालकां खातर कमावां हां, इन्हें नहीं देंगे तो किसने देंगे बता, आप ही के सेती ले जावांगे। एक बात तो सै भाई, ना तो इन बालकां नै तू धमकावै अर ना मन्ने धमकाण दे। तो के धमकाऊं, कोए आलबाद करे तो धमकाऊं बालकां नै, के धमकाऊं बता, आलबाद करें कोनी बेचारे। चलो ले ठीक सै तू। हाँ तो चाय बनवा दे पहले तो। हाँ ठीक है, पानी पानी की कह दे। ये बता, इसके वहाँ डर रही जैसे। बालक ठीक सै, बालक के कहें बेचारे, और भाई भी ठीक सै। आए माँ, तू ताऊ की दो रोटियां खातर क्यों रोना गेरा करे? हाय, तू फेर आगी मन्ने शिक्षा देण नै, हैं? माँ मैं हूँ अक तू सै मेरी? माँ तो तू है मेरी, पर माँ नू कहूँ मैं, दो रोटी अगले की पो दिया कर, अपने दो रोटियां के बदले में कितना काम करे है, डांगरां का भी करे, खेत का भी करे, और नौकर की तरह लाग्या रहे काम में। अर माँ, अपने बिना ताऊ का है भी कौन? तेरे रट्टा मारूंगी, सणक फेंकेगी। खड़ी हो ले, काम कर ले। लागी समझाण नै बैठ के ना दादी की ढाले। माँ, तै तो समझाण लाग जाओ तो तेरे सिर ऊपर तो जा। हाँ, बड्डी होगी तू, दादी है म्हारी, समझाओगी तू। माँ, हक की बात कह्या करे। अक नहीं तू जाणै सै, हम तो न्यूए फद्दू बैठे सां आड़ै। तेरे तै बहसबाजी करे भी कौन? लाग गया तो समझाण नै, आज तै काल होगी, या समझाओगी जित समझूंगी मैं। खुशी, ए, उरै आ बेटी। नू कहूँ था, वो तेरा ताऊ खेत में तै आया, थक के आया मेरी लाडो, उसका एक घूंट चा बना दे, है ना? हाँ, हाँ, रहण दे, हो री चा। अरे तू सारी रोले काम क्यों करे? तन्ने काम ही गंदे है कोनी, तू बैठी रहो ने गोड़ ने, या छोरी बनावेगी चा। छोरी के और किसे की सै? छोरी नै कहूँ सूं। अरे चुप हो जा, आड़े बैठ्या है, सुनेगा तो के सुनेगा, शर्म तो आंदी कोनी नै। छोरी तेरी है, फिर म्हारी भी तो सै, किमे कह के करवा लेण दे, तू तो करे कोनी। ऊँ खामखा कां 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 कां। फिर आड़े बैठ्या तो मन्ने डर लागे सै, डर लागदा होगा थमने। तन्ने कोनी लागदा डर, मन्ने लागे है भागवान। करके खा लेण दे, हाथ जोड़ां तेरे आगे बेटी, तू चाय घूंट बना ले। या कोनी मानै ना गाम की ना राम की किसे की भी। देखो कर माथा में तेड़ी गेर ली, पड़ जाए कोड़न जाके ना। पड़ रही सूं मैं तो। पड़ रही सूं, ना पड़ रही सूं। आड़े कोनी चालेगी ना या बात, ठीक सै ना? तो कित चालेगी? रोज की बिगड़। ना, कित काढ दूं? रोटियां की कही थी, रोटी पो राखी सै, इस चा खातर ही। इन्हें कित काढ दूं? बता, सै जगह किते? मैं कोडे पर तो माणस के समझ में आवे, सारी नौली सोचे जागी। ओह, न्हात लिए भाई। मुन्नू बेटा, ए बोड़िया। यो 60 बरस का क्यों रुक्के मारण लाग रहा? हाँ, बोले। ले बेटा, नहा लिया, ये लत्ते धो दिए यार, रोटी घाल दे मेरे, फिर मैं खेत में जाऊंगा। मन्ने नौकरानी लगा राखी के आड़े? हाय बेटा, नू क्यों मारे हिन्ने बगा के ने? न्यू ना फेंकूं तो और के मेरे कर्मां नै रोऊं? रोज की नए नए नाटक चाहिए, कदे चाय बना के ल्या, कदे पानी ल्या के दे, कदे ताता पानी करे, कदे कपड़े धो। हाय बेटी, मन्ने के कर दिया? बिघन बता, हैं, थारे कमाऊं सूं मैं तो दो रोटी खाऊं सूं बेटा, तू नू क्यों करे है? दो रोटी, रोटियां तो कोनी साधा, रोज की नाटक कोनी सुहावैं थारे ये, ठीक सै? सारा दिन तिंदरे कोनी पूरे होने, इसा भला और नहीं तो ब्याह हो जा रे। अरे ये लक्षण देख के तो घरक्यां नै ब्याह कोनी करया। ए बेटी, नू ताने ना मारे, मैं तो थारे खातिर करूँ सूं, और थारे में कदे फर्क कोनी समझ्या मैं, कदे बहू कोनी समझी, बेटी समान समझी सै। हाँ, बेटी समान समझी सै। थारे खातर कमाऊं, म्हारे खातर कमाऊं, उस तै घणा काढ ले है म्हारे में को। ए बेटी, मैं इज्जतदार आदमी हूँ, मेरी नू इज्जत ना तारे, अच्छा कोनी लागे। हम ये बेशरम सां, थम तो इज्जतदार सो, इज्जत तो म्हारे कोनी। हे बेटी, ये सुणन तै पहली मैं क्यों नहीं मर गया? देख, मन्ने के के कहण लाग रही सै, मैं रात दिन थारे बळद की ढाल कमाण लाग रहा सूं। कोनी मरे, भले ना आया करे मौत, थमने कोनी आवे ना। कदे रोटी पो दे, कदे लत्ते धो दे। बोल भाई, के जीणा सै, हैं? दूसरे का सहारा तो दूसरा ही हो सै। इब मैं के करूं बता, कड़े जाऊं, किसके रोटी खाऊं? कमाऊं तो इनके, तो रोटी भी तो इनके ही खाऊंगा। चंद्रपाल, के जीणा रह गया, बोड़िया नै इसी बात कह दी। अपना राम राम ताऊ। राम राम। के बात होई, किस तरह उदास हो रहा है? बेटा, के उदास हो रहा हूँ, के बताऊँ तन्ने। पहला तो कदे उदास कोनी देख्या ताऊ, आज तो कती ए टूट रहा है। बेटा, के टूट रहा सूं, बात तो इसी होगी। मन्ने बता ताऊ, के बात होई सै? बात बताण की कोनी बेटा, मेरा तो इसी बन गई, को मरया न को जिया मत। ताऊ, तू मेरे तै बता, के बात होई है? के बताऊं बेटा, बताऊं तो म्हारे घर की उड़ै सै, ना बताऊं तो मेरा कोई जीणा कोनी। देख ताऊ, मन्ने कई बार पूछ ली, बता दे तू, मैं भी तेरा ही बेटा सूं। के बताऊं बेटा, मैं तो खेत में तै आया था, बाड़ी नला के नै। हाँ। अर नहा के बोहड़िया पौन आली, न्यू बोल्या, बेटा ये लत्ते धो दिए, रोटी घाल दे। मेरे लत्ते तो मारे बगा के, our new बोली, कोनी आड़ रोटी राटी, अर जांदा रह। अर देख बेटा, उन खातर कमाऊं मैं दिन रात, तन्ने बेरा सै। ताऊ, तू क्यां खातर रोण लाग रहा है? 20 किल्ले का मालिक सै, ठीक है? अरे आंसू तेरे नहीं, उनके आणे चाहिए। अरे बेटा, उस बात खातर कोन रोऊं, एक बात और कह दी। के कह दी? बस पूछे ना बेटा, बताई कोन। तू बता, वा भी बता मन्ने। न्यू बोली, इसा भला हुंदा ना, तो तेरा ब्याह न हो जांदा। बेटा, इसी बात कह दी मेरा। देख ताऊ, रो ना, ठीक है? बेटा, मैं रोटी कड़े खाऊं, तू न्यू बता। देख, रोटी की चिंता करे ना, तन्ने रोटी मैं देऊंगा। अरे मेरी बात सुन, उसने ब्याह का ताना मारा है ना, इस समस्या का समाधान है ना, जरूर करवाऊंगा। चल तू मेरे गेली। बेटा, रोटी मैं तेरे कद दिन खाऊंगा, घर तै पार पड़े रोटियां ही तो। ताऊ, तू भी मेरा बाप समान सै, अर म्हारा है ना किमे हरजाना कोनी आओ, दो रोटी दे तो दे देंगे तो। तू बेटा एक काम कर दे, यो ब्याह वाला काम कर दे, फिर तो मैं। तू मेरे गेली चल, आजा। चल बेटा। राम राम दादा। राम राम, राम राम। ठीक सो के? हाँ, ठीक सै। राम राम पंडित। राम राम। दादा, एक काम आया था। बोल यार। दादा, न्यू कहूँ था, वो काकी नहीं है, पावन आली बहू? उन्हां काका के धक्के मारे। चंद्रपाल के? हाँ। आन धक्का क्यों मारया? पंडित जी, मैं तो खेत में था, लत्ते धोण की कही थी, रोटी घालण की कही थी, अर मेरे तो लत्ते बगा के मारे, ना रोटी घाली। तो पवन किमी कोन बोल्यो? पवन था ही कोनी जी। देख लो आप पे। छोटी मोटी हो जाया करें भाई घर में बात। छोटी मोटी कोनी, छोटी मोटी हो तो देखी भी जा, ब्याह तक के ताने मार दिए। न्यू बोल्या, अगर जे इसा ए कर्म होगा होंदा ना तू, तो तेरा ब्याह ही ना हो जांदा। पंडित जी, या बात घणी कसूती कह दी, मेरे तो भाई चंद्रपाल, घट गया मैं। न्यू के ब्याह तो इब भी हो जाएगा, लेकिन लोग हंसाई हो जाएगी। ये मेरा कौन ब्याह करेगा पंडित जी? ब्याह तो आजकल पैसा में सब कुछ मिला भाई चंद्रपाल, इस चीज ने छोड़, लेकिन न्यू के लोग हंसाई होगी, के फायदो सै? सारो सौदो के थारो न सै। सारा ब्याह तो ले करवा दे, हमने खर्चो लागेगो। घणी कही पंडित जी, पीसे भी कोनी मेरे पास, पीसे कड़ तै ल्याऊं बता। पीसे की कोनी तो तेरे पे? कड़े बेटा? 20 किल्ले सै, एक ने डिगा दे। किल्ले, हाँ, किल्ले वाली तो मेरे ध्यान में कोनी थी भाई। अरे गाम में कितना पल्ला मर रहा है, 20-30 लाख रुपये किते मांग नू मिल जाए तने। अरे ये तो 2-4 लाख की बात होगी। बिल्कुल, दादा। बिल्कुल। अरे के छाती धर के ले जाएगो, पाछे वे न बरतेंगा, इतन गाल काटनी, रोटी कोन दी, पाछे वे न बरतेंगा, के फायदा? जी, रोटी तो कोनी, रोटियां तो धक्के मार दिए, दो रोटी कोनी, उनका कमाण लाग रहा। कोई आट कोन राहुल, थाम पैसा जुगाड़ करो। दादा, रपिया का जुगाड़ तो ताऊ ए करेगा। भाई, रपिया का जुगाड़ चाहे ताऊ करो और चाहे तू करो, रपिया का जुगाड़ कर ल्यो। मैं तो जमीन सै वा बेच सकूं हूँ, और तम बिकवा दो, और मेरे दो रोटियां का राह करवा दो। कोई दिक्कत कोनी दादा, जमीन जामीन तो सांझी बेच। ताऊ, मेरी बात सुन, तेरा रोटियां का इसा जुगाड़ कर देंगे, अगला का आँख हो जाएगी। बिल्कुल आँख हो जाएगी, पवन वाली तो सुथरी बहू ली। अरे बेटा, मौज कर दोगे तुम, जुग जुग जियो भाई, यो काम कर दोगे ना, मैं तो गंगा नहाया। ब्याह आलो तानो मारे तो यो तो तड़के ही डीजे बजवा दूंगा, पूरे गांव की कर पार्टी, एक बीघा उड़े डेढ़ सही। बेटा, तम कहोगे ना, मैं तो उस तरह कर दूंगा, मैं तो थारा सेती सूं, मन्ने बेरा कोनी क्या आएगा देख। ठीक सै राहुल, इसकी जमीन जामीन की करवा के बात है, और आ जाओ, कोई दिक्कत कोनी। ठीक सै दादा, चल। ठीक है, ठीक है चंद्रपाल। ठीक है। आ जाओ ताऊ। चल बेटा। अरे सुणे है के? बेरा नी के करण लाग रही है। ना सुणा क्या ना सै, बहरी हो रही हूँ। बहरी की बात कोनी करदा, न्यू कहूँ था काल का चंद्रपाल कोनी मिल्या, कड़े जा रहा, कड़े नहीं, के बात सै समझ में कोनी आंदी मेरे तो। तो चंद्रपाल का गेल गेल हांडूं के मैं? तेरा दूध सुक्का उस बिना, वही बिना काम की टेंशन ले ही बैठा। अरे टेंशन की बात कोनी, मेरा भाई सै, उसके बारे में सोचूं नहीं मैं? रहण दिया कर सोचण नै। और ठीक सै, अच्छी ये बात सै, किते लिकड़ के चला जागा तो। के सोचण ला रही है, अरे के बोलण ला रही है? ठीक बोलूं सूं, कोई दिन पंडा छूट बोलण तै पहले सोच्या भी कर किमे, तन्ने बेरा है? तमने बेरा, तम ही बता दो। मन्ने तो बेरा है, मेरा भाई सै अर न्यू कुकर लिकड़ जाएगा, मैं टोहूं नहीं गा उसने, मन्ने चिंता कोनी हो मेरे भाई की। तमने कितनी भड़क ले रखी इसकी न्यू ही। तो और कौन लेगा दूसरा? लेगो। बाबू, मैं जद भी उरे नै आऊं ना, थारे खुंडे बाजे पां है, किसे टाइम डटाया भी करो। हाँ। के डटूं बेटी, इन्हें तो सोच कोनी है, और तेरा ताऊ काल का कोनी दिख्या है। मन्ने कोनी सोच, ठीक सै छुट्या पांडा। छुट्या पांडा। तो किसे तै बूझ लो कित गया, किसे ने देख्या भी होगा। सारा बूझ ली मन्ने तो, पहला दीसे तै बूझूं, या ए बताओ मन्ने। मन्ने काढ्या नहीं, अर मेरे ती बता के कोनी गया। माँ, आराम तै भी कह ले। आराम तै तो बोलण जाणी ए कोनी, इसकी माँ नै जामी ए कोनी उस दिन तै या। बेरा नी के सिंगरे खा के जामी थी, जब देखे सर पर चढ़ जा है। किसे टाइम तो 16 माथा बोलै माणस। सारी बार भाई भाई, और किमे दिखै ए कोनी नै। तो भाई कै गोली मरवा दूं? मेरा भाई कोनी? आई है। गोली तेरे भाई कै क्यों, गोली तो म्हारे लागेगी या न्यू। तेरे किमे सारी बार का खुंड बाजण लाग गया उसके कारण। माँ, खुंड क्यों बजावे तू? मैं बजाऊं खुंड भी? इतना ऊंचा ऊंचा बोलण लागे, पड़ोसी भी सुणावेंगे चैन। इसने पड़ोसी की चिंता सै, इसके या जुलूस काढ के राजी सै हमारा। ना, मन्ने क्यां नै चिंता है, हमने है चिंता सारी। माँ, मंदा बोल ले। या कोनी मंदी बोलै। कोनी बोलूं मैं मंदी, डर लागे मन्ने किसे का। तन्ने कोनी लागदा डर, मन्ने लागे है। मेरी बात सुण, जो किमे ओली सोली सोच गया, सारी जमीन गौशाला में दे गया, फिर कौन सा कुआं में पड़ेगी? इसा भला काम कोनी होवे। क्यों? ओली सोली सोच जाओ। ओली सोली सोच जाओ। माणस की हद भी होगी ते तई। सारी हाण सींग पनाए बैठी रहे, किसे कद्दे 16 माथा कोनी बोले ना। उस गल्ला के तू मेरे गल्ला को बोले ना। देखूं कर देखे मारण खागड़ की ढाल मेरे कानी। ठीक सै, मन्ने ना बेरा। तन्ने ना बेरा। के? तेरे लिए और बता दे, तू के कहा है? माँ, मैं थारे रोला तै परेशान हो ली। जब भी आऊं ना थारे खुंड बाजे पां, आराम तै। परेशान तो तम ही क्यों हो लिए, परेशान तो मैं हो ली। क्यों परेशान हो ली? देखा है। ना, दो रोटी ढंग से टाइम पे मिले हैं तन्ने, तेरे चीज की कमी है? हैं? ये ढूंढ में किसे टाइम बड़ जाओ, आंदे साथ मेरा भाई कड़े गया, मेरा भाई कड़े गया, गेल गेल हांडूं मैं तेरे भाई के। तन्ने न्यू कौन कह गेल गेल हांड? घर में माणस हो तो बूझी भी जागी। मेरे तै ना बूझ्या करे, और उसकी तो जमा ए ना बूझ्या करने। ठीक सै, तन्ने चिंता कोनी, मैं तो किते बेरा पाड़ूं जाके ने। पाड़ ले जा। बस करे। बड़ा हेजला। किसे टाइम देख लियो चाहे। मैं भी चाय बनाऊं जाकर। ना, क्यां नै बनावे? बैठ जा अड़े, जड़ में मेरे। माँ, चाय पीनी है कि न्यू बता। प्या दे, जहर घोल ल्याइए, छुट्टा पांडा मेरा भी थारे तै। हाँ जी। पवन है? भाई। हाँ। यो के करया तूने? यो देख ले के करया। तो मैं देखण ला रहा हूँ, जब तो बूझूं तूने करया के यो? तू बोड़िया ने बुला, फिर बताऊंगा के करया। सुणै है के? अरे सुणै है के? ये क्या लिकड़ा थी वा? ये देख ले के कर दिया। यो के सै न्यू? या तेरी जिठानी सै, पिछाण ले। ओ, जिठानी। न्यू कित तै ल्याया सै इसने? कित तै ल्याया हो, इब तो देख ले ने, घर में के करवा दिया यो। तो मन्ने क्यों कहो सो? और किसने कहूँ? अरे भाई, या तो जिसी थी उसी थी, तू तो किमे सोचे है। अरे मैं के सोचूं भाई, यो मन्ने शौक में ब्याह कोनी करवाया, मजबूरी में करवाया सै। इसने के कही, इसते पूछ। के कही थी तन्ने? मन्ने तो किम्मे ना कही। अर ताऊ तन्ने शर्म ना आई? एक तो थारी उम्र देखो और एक इसकी उम्र देखो। मन्ने शर्म की कैसे? उस दिन तन्ने शर्म नहीं आई? अर मेरे लत्ते बगा के मारे अर मन्ने रोटियां नाट के न्यू बोली, इसा सै तो तेरा ब्याह ना हो जांदा। आज देख ले। एक मिनट। जै इसने शर्म आंदी ना, तो आज यो नू ना करे, और जब तन्ने शर्म आंदी ना, तो उस दिन इसके लत्ते ना फेंक के मारे, ठीक सै? तेरा जेठ लागे यो। और दूसरी बात, तेरे तै रिश्ते में बड़ी हूँ, जिठानी हूँ, तो जुबान ना खोले, समझ गई? मेरे के हाथ लावे है, इब तू देख, तेरे बोएड़े हैं, तन्ने काटने पड़ेंगे। कह्या करदा, अक जबान निचली टेक ले, निचली टेक ले, मानी नहीं, आड़ लाए राखी। सारे तेरे करतूत सै। तो मन्ने के नू बेरा था, यो बिघन बो के आवैगा नू। अरे एक बात और सुन ले भाई, इब मैं सीर में भी नहीं रहूंगा, न्यारा रहूंगा, और मेरी जमीन अर मकान, सब किमे आधा कराऊंगा। थारे घणे दिन कमा लिया मैं। सब क्यां का नाश करके नै री मेरे हाथ लावै है। खो दिया ना करया कराया। एक परिवार था, इस परिवार के दो बनाण आली तू सै। मेरा भाई सै बड्डा यो, कदे इसने मेरी तू तड़ाक तै बात नहीं करी। अर आज देख ले क्यूकर स्यामी बोलण रहा है, अर इसने या बात भी कह दी, इस घर के दो हिस्से कराऊंगा। तो देवर जी, दो हिस्से तो होवेंगे। इतना था यो एक घर, जब तै इसका ब्याह ना होया था, जब तै या भी नू सोच रही थी, सारी प्रॉपर्टी मैं हड़प ल्यूं, पर इस बहम ने काट दिए, समझ गई? भाभी, हमने थारे ती किमे कोनी कह्या, इतने ऊंचे ना बोलो, हमारा भाई तै बात करण लाग रहे हाँ। बोलै किस तरह कोनी, या घर की मालिकणी सै बे, खूब बोलेगी। बोल, एक दिन मान दी साथ मालिकणी होगी। अच्छा, अरे इतनी तू सब क्यां नै हड़पाए बैठी थी, वो के था? तो मैं आज कोनी आई थी? चाहे तू आज आई और चाहे काल आई हो, तेरी जिठानी सूं और इस घर की बड्डी बहू, समझ गई? कायदे में रह के बात कर ले मेरे तै। ए ठीक सै, घणी ना बोल रे, आंदी साथ लागी चर चर करण नै। बड्डी सै तो हिसाब सिर सै, ठीक सै। अर मोल की ल्या राखी सै, कोई ब्याह की कोनी ल्या राखी। तू के सोचै है, तू ये बोल बोलगी अर मेरा छो उठ जागा? बावली, चीज के हमेशा रुपये लाग्या करै। फ्री में तो तेरे जिसी कुतरी आया करै जो घर में काम करै, समझ गई? अच्छा है, मन्नै कुतरी बोलै है।